का रे काका करिया? बहुत होशियारी झाड़त रहा ओतका टाइम दुनों भाई। पोट मारिया मैं अब तुमन ला। कहाँ हे तोर भाई पादो हा, उहू ला बला। ये दे ता चुंदी पागे हे ता। करिया काका ल मारबे साला। अनसाले दार वाला मंदसौर भैया मन सारबे रे। साला हो, अपन एक झन मारे नहीं सके त दुनों भाई भिड़े हे। त नहीं भिड़ी साला। तो का जात हे रे? जा न तो गांव भर ल बला ले। साला, मोर करा कचर कइया करथस। साले करिया, मैं तोला पहिली ले मारे घलो निया। तैं मोर बाटी ले धर रहे, तोई मांगत रहे। ओतके बता मोला आगू ले पीट दे हे। ठीक करे रे, नहीं देवा तोर बाटी ला। अउ जादा करबे न बेटा, तब गद्दा गद पीटबो। कोन ला बलाना हे त जा बला ले। करिया काका किसी से नहीं डरता। कैसे रे अच्छू बच्चू? हाँ, हाँ, काका। पूरा करिया। काका। पूरा करिया। हाँ। सबले ज्यादा ताकतवर कोन? काका। हे, सबले बढ़िया कोन? काका। अउ सबले करिया कोन? काका। ये फर्स्ट और लास्ट वार्निंग है दार वाला। इस बार मेरे से उलझोगे तो जान से जाओगे। रुक बे साला, पूछ दे तोरो, मोर भैया बला के लेके आता। अत्ती मार का वहाँ तोला देख लेबे। जान तरे कोन ला बलाबे त बला ले। किसी से नहीं डरता तेरा भाई करिया। कैसे रे अच्छू बच्चू? हाँ, हाँ। बलान दे रे काका करिया, साले दार वाला हा, कोन ला बलाही चल देखथन हमू मन हा, डराबे बस मत तैं हा। हमन तो संग म हन। जाबे कोन ला बलाबे ता। देखथन तो कोन संग देथे तेला। ए, जा तो देखबे लेके आहा मोर भैया ला। भैया। ते का कहत हस बे साले करिया, चल अपन जगह म बैठ। मम्मा, मम्मा, हे, मतलब पढ़े सिखोत हे सर। हे, हे, ये मन के सब कोई के मात्रा मिस्टेक होथे ना। तेला ब्लैक बोर्ड में लिख लिख के बतात रहे। चुप बे साले, बहुत होशियार बनत हस। चल चुपचाप अपन जगह में बैठ। ये बीच में नानबूटी बैठे हे, ते लइका कोन हे? ये हा मोर भाई हे सर, इहू ला स्कूल लाबा सिखोत हन। मैं ना सर स्कूल के दाल भात खाए आए हां। खाना छुट्टी कतका बे होई तेला बतावा। महू हा थाली लेके आए हां। सुने हे स्कूल में दाल भात अचार पापड़ अउ चना मुर्रा मिलथे। त कतका बे दिहा तेला बतावा। साले टूरा हाथ के छूचे जानथस, स्कूल आए हवस, नानबूटी नहीं आस। कैसे सर, हाथ के छूचे नहीं जाने त तू हा छूचा का? साले जबान लड़ाथस, नानबूटी नहीं आस। कान न छुए पाथस बे, स्कूल आए हवस। हे, हे। बारूद नानबूटी समझ के काने के धरे के बात मत करा सर। ओहा तुहार घेचोल पा जाही। चुप बे साले करिया टूरा, कल याद करके आप कहे रहे तेला पढ़े हक नहीं। अब बाबा, हमन तो कछु पढ़ के नहीं आए हन रे। पढ़े हन सर, पढ़े हन, याद करके आए हन, पूछा ना। ये साले टूरी मन असने चे। हे, हे। पहले तू मोर प्रश्न के तो जवाब देवा सर। हाँ, हाँ, का प्रश्न है बेटा, बता। पूछे म दिमाग आथे, पूछ, पूछ, का प्रश्न है तेला। हिंदी, अंग्रेजी, विज्ञान, गणित, कछु ला पूछ। सुना रे लइका हो सब के सब, जेला भी कछु समझ में नहीं आए ना, ते ह मोर करा एक घन ही सौ घा पूछे करा, मैं बताहा। देखा बिचारा करिया ला, ये ह पूछने वाला है सवाल, इसने म होशियार बनथे। चल बेटा करिया, खड़े होके पूछ। अउ सब कोई ला सुनाना चाहिए, काय पूछत हस ते ह। मैं ह बेसिक जानकारी पूछे सर। हाँ, हाँ, ठीक है, कोई बात नहीं है, बेसिक जानकारी भी जरूरी है हमन के लिए। केवल सब्जेक्ट में ही हमन ला निर्भर नहीं रहना चाहिए। ये दुनिया में अगर हमन ला आगे बढ़ना है, तो छोटे-छोटे बात के बेसिक जानकारी होना बहुत ही जरूरी है। हाँ, तो सर जी, मोर प्रश्न ये हरे कि तुहर बेटी ह आज स्कूल काबर नहीं आइस? काय कहे साले करिया? Sir, I am just asking, why not coming your बेटी school? साला करिया, पढ़े लिखे में ध्यान नहीं है और वाई बार प्रश्न पूछत हवस। अरे सर, त मैं तो खाली बेसिक जानकारी बस पूछे हाँ। त मोर बेटी स्कूल आ चाहे मत साले, तोला पूछे के का जरूरत है बे? अरे सर, तुहा गुस्सा मत हुआ, तुहा जसना सोचा था ना, उसना कुछ बात नहीं है। नी पटा डारा भाई तुहार बेटी ला मैं, हाँ? तो साले मोर बेटी स्कूल आ चाहे मत, तोला ओकर जानकारी लेहे के का जरूरत है? अरे सर, वो स्कूल यही तक कोर्स ले पीछू हो जाही। और मैं नहीं चाहत था कि मोर क्लास के कोई स्टूडेंट हा कोर्स ले पीछू होए। तो चुपचाप कल से तुहार बेटी ला स्कूल भेज दिया। सारे करिया टूरा तुला भुलवारत हे। याद करके आप कहे रहा ना, तेला यह पढ़े नहीं है। ओकरे बाद तुहार करा उल्टा पुल्टा सवाल पूछ के तुहार टाइम ला वेस्ट करत हे। अबे साले करिया। अब नहीं सर, उसना बात नो है। रुक बेटा, अब सबले शुरू तोरे जगह सवाल पूछिया। चल बता, ONE, one, one माने? हाँ बा, वन माने, वन माने। हे, हे, वन माने जंगल। अबे साले, वन माने एक होथे, जंगल नी होय। अरे सर, लेकिन हम तो वन माने जंगल ला जानथन। अउ तू कहाथस एक, एकर मतलब होथे इक्की। अउ इक्की मतलब होथे मुतू करे जाना। लेवा मैं मुत के आवत हंव। मारिहा साला, ज्यादा लपर लपर मारबे त। TWO to, to माने का होथे तेला बता। अरे सर, टू माने तैं, अउ तैं माने you, त कहाँ के टू? चुप बे साले, सफा गलत सलत बताथस, कछु जानस नहीं। बइठ साला अपन जगह म चुपचाप, अउ एती ओती करबे त अत्ती मारिहां। देखथस रे अच्चू, अपन तो पढ़ाई नहीं जाने सर, अउ हमन ला गधा कहाथे। चल रे अच्चू, अब तोर पारी हे, सामने म खड़े हो जा तैं हा। अब मैं नहीं जानंव सर, मैं कछु पढ़ के नहीं आए हंव। चुपचाप एती आगू म आबे, नी तो अत्ती मारिहां। ठीक हे सर, ठीक हे, ठीक हे। चल मैं प्रश्न पूछत हंव, तेकर उत्तर बताबे। अउ नहीं जानबे ना, त मुर्गा बनाहां। हे, का सर, स्कूल म मुर्गा अउ साग बनाथा? मुर्गा बनही ना सर, तब तो मैं रोज स्कूल आहंव, लेकिन ना ओमा नमक ला स्वाद अनुसार अउ मिर्चा थोकन कम डालिहा। काबर कि चिप्पू ला मैं खा नहीं सकंव, सुसवाथंव अत्ती। चुप बे साला हदरहा, खाए बोजे बर स्कूल आए हवस। कर ले तैं हा पहली कक्षा म बइठबे। हाँ हो, ठीक हे, पहली कक्षा म बइठहां, लेकिन पहली ये बतावा कि पहली कक्षा म कुकरी साग देथा कि नहीं? ए टूरा, तैं कल ले मत आबे रे स्कूल। चल रे अच्चू, मोर प्रश्न के जवाब दे। छुट्टी हो गे, छुट्टी हो गे। चला, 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 चला। हे, छुट्टी हो गे। ए, चला, चला, चला। छुट्टी हो गे। आज तो बच गे रे लइका हो, लेकिन कल सब कोई ला एक एक झन ला खड़े करवा करवा के पूछिहां। आज ना लेकिन दाल वाला मारे म फुल मजा आइसे मोला। ए साला काका, देखत नहीं अंधा मन फट गे तोर। जतका बेर तोर टेटवा ला धरिस ओतका बेर कइसे करत रहे। पादो नहीं भिड़तिस ना, त दाल वाला सकतिस नहीं करिया हा। बाबू रे, दाल वाला सोझे मोरे खात के। पादो नहीं भिड़तिस तभो ले अकेल्ला मैं ओला चीट कर देतेंव। पादो तैं हा एको रुपया धरे हवस का? पर 5 रुपया धरे हबे, बारूद कस, अइसे काय करबे? हे, सही मा, 5 रुपया धरे हस तैं हा। चल त चाचा, बॉम्बे करा ना, एक एक रुपया वाला ओके खा जाबो। हाँ हो, तहूँ खवाबे अपन पैसा के अनसान दिन। अरे तैं टेंशन मत ले, मोर करा घर मा बोरा बोरा पैसा हे। त लंसाए काबर नहीं बे? अबे पादो, त ओतका कन पैसा ला बोक के कोन लाए सकही? तैं हा अपन पैसा के मोला खऊ के खवाबे कि नहीं तेला बता गा, नहीं तो महूँ पैसा लाहूँ ना त तोला नहीं खवावंव। टेंशन न बे, खवा दहां, ओन सोमा का हे। चल त चाचा, बॉम्बे जगह जाबो। नी सकस बे काका साले तैं हा ओला अकेल्ला। सक जहां बाबू रे। तुमन अभी करिया काका के ताकत ला कहाँ देखे हा? अकेल्ला रही त तो सक जाबे, ओकर भाई वाला बला के लेही त कइसे करबे? त साला हो तुमन मोर कोती ले नी भिड़िहा बे। अरे हाँ, हाँ, भिड़बोन कइसे नहीं रे करिया, तैं तो अपन जिगरी यार आस। तोला मार खाते हुए कइसे देख सकत हन हमन हा? बाबू रे, इला कथे पक्की दोस्ती। कइसे रे साले काका करिया? बहुत होशियारी झाड़त रहा ओतका टाइम दुनों भाई। पोट मारिहां मैं अब तुमन ला। कहाँ हे तोर भाई पादो हा, उहू ला बला। साला दाल वाला, ओतका बेर के मार खाए से पेट नी भरे हे। अउ मार खाए आए हवस। कोन ला मार पड़ी ना, तेहा तो अभी पता चल जही। मारिहां ई टेम्पा म तोला भराब भाई। ओइस टेम्पा म लूट के मारिहा नहीं ना, त मोर नाम करिया काका नो हे। पादो नहीं हे त मोला अकेला मत समझ। कइसे रे अच्छू बच्चू, तुहू मन भिड़िहा ना? अरे हवे करिया काका, तैं टेंशन मत ले, हमन हवन ना। देख भाई बच्चू, या करिया काका अउ मोर लड़ाई हे, हमन के बीच म तुमन मत आवा। त साले दाल वाला, हमन के आगू म तैं हमन के संगी करिया काका ल मारबे, त हमन खड़े खड़े देखत रहिबो? हमन के आगू म करिया काका ल मारबे त हमन देख नी सकन। त काका यारे तुमन ह मारबो त हमन करिया काका ला। तुहू मन ला एकर संग म मार खाना हे का रे? अब, हमन के कहे के मतलब उसना थोड़ी ना यार। हमन ह करिया काका ला मार खाते हुए नहीं देख सकन। त हमन जावत हन, तुमन एला भक्का भक पीटा। चल रे बच्चू, एकरा कल्टी मार, नहीं तो हमन ला बिना मतलब के भक्का भक पड़ जही। अब, हाव, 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 हाव। दादा, साला अच्छू बच्चू मन छोड़ के भाग गे मोला। साला काका करिया मोला मार दे रे, ये ले। एला पाके मोला पीटे रहेस ना। हाँ, आई भाई। मैं तो सिर्फ छुए हंव, पादो ज्यादा मारे हे। ये ले साला काका, आ, माँ। ये वीडियो पार्ट 1 जे नहीं देखे ते कमेंट बॉक्स में लिंक जाके देख लिहा। चित्रा साहू, हिमांशु केवट मणिपुर से, राकेश लखा जांजगीर से, भगत सिंह टांडी महासमुंद बागबाहरा, संतोषी साहू सिंगर, हर्षिका एंड तरुण कश्यप, चंचल और राजेंद्र जायसवाल, वेद व्यास साहू, सूरज मिरी जयराम नगर, अंजना शिवाय किरकी, उमा शंकर राजपुर लोरमी से, निखिल यादव, बालक दास मल्होत्रा आरंग रायपुर, रायपुर। अगला वीडियो कौन से टॉपिक में बनावां, कमेंट करके बतावा।